एगो हमारा गाँव के रियल घटना हो। नाम तो ना धरम, लेकिन कहत नहीं। एगो भैया बड़न जौन सऊदी कमालन, तो सऊदी से जब लौट कैलन तो भौजी खातिर बढ़िया बढ़िया साड़ी लैलन। तो साड़ी लैलन तो अलन तो भौजी के जाए के रही नैहर। तो भैया से कहली कि 5,000 रुपया दी। तो भैया कहलन कि अरे आइल बानी बहरा से, तो कुछ माइयो के दे दी, तो जौन बची जौन लेके जइहे। तो भौजी खिसिया गिली कि हाँ दी। बस वही पर भैया एक थप मार दिलन। तो भौजी तो मेरिया के गिर गिली। तो उनकर माई खिसिया गलन, कहलिन करे नतिया ले जो हॉस्पिटल ना तो मर उड़ जाई, तो तोरे पर दोष है। तो भैया तो हॉस्पिटल ले गए, डॉक्टर साहब के बिल। अब डॉक्टर साहब उनकर 5,000 ना 7,000 के बिल बना दिलन, ऊपर से दवाई उवाई लिख दिलन। अब भैया तो वही जब माथा धके रोए लगलन, कहतन कि साला बढ़िया रहे के 5,000 रुपये दे देती, एक चक्कर में धीरे सुकुन मरबो कैनी, हमारा 10,000 के बिल बना दिलन।